Japit tak pernah japit nanti saya lalu macam. Hah? Ini telepon kena. Jam. Hah? Ini yang telepon kena. Jam. Japit ledah. Tekin bera japit ledah. Bankim Robin, Virat Kohli, male. विराट कोहली कला विराट कोहली आई एम विराट कोहली क्या दाढ़ी रखना पड़ेगा विराट कोहली विराट कोहली के क्रिकेटर है ट्रू इंडियन आई एम इंडियन विराट कोहली क्रिकेटर बहुत बड़ा क्रिकेटर है और बंकिम राइट बेन व्हाई आर यू फ्रॉम बंकिम ओ आमिर खान वाओ वेरी नाइस आमिर खान फिल्म एक्टर विराट कोहली क्रिकेटर आमिर खान फिल्म एक्टर ऑफ द हीरो फिल्म हीरो सलमान खान आमिर खान ऋतिक रोशन टाइगर श्रॉफ फिल्म स्टार सेलिब्रिटी व्हाई आर यू फ्रॉम बंकिम
I love pani puri. Wow, pani puri my favorite. पानी पूरी इंडिया बहुत चलता है पानी पूरी। पानी पूरी इंडियन का फेवरेट चीज है। चलिए तो Bonkim with Ben. Why are you from? I live India. I must try कुल्फी। वाओ कुल्फी। पानी पूरी सबसे बड़ा बेस्ट है। हाय मितारा वाइट हाय हेलो नमस्ते। I visit Indian I yes Bonkim if visit those kids like kulfi yes Indian favorite chocolate हो जी गुराय ब्लॉक। हेलो जी हेलो नमस्ते गुराय ब्लॉक्स। और बताओ। हेलो जी 8 गुराय हेलो नमस्ते। Bonkim I speak Hindi yes no English only Hindi। Bonkim चला होने आते दो ओनली हिंदी। और जी यस गुराय ब्लॉग आप बताओ क्या हाल चाल है। अभी दोपहर का टाइम हो गया। स्पीक हिंदी यस। व्हाई आर यू फ्रॉम Bonkim with Ben? गुराय 10 पे पेटीएम एंड लिप्स 10 रुपीज पेमेंट एंड इट्स। रुको आता हूँ। राना खान हा। राना खान आप कहाँ से? राना खान लगता है इंडियन है। हेलो नमस्ते। और कमेंट कर लो लाइक करो। तू मेरी राजा है मेरी रानी। राजा हिंदुस्तानी एक आमिर का गाना है। दिल है मानता नहीं दिल है मानता नहीं दिल है मानता नहीं। वाओ दिल चुरा लिया है हमने तुमने। गुराय ब्लॉक को मतलब का को मोची। ओके को ओके
एक गाना बहुत वायरल हुआ था, हरे रामो हरे कृष्णो, ऐसा गाना था ना, बहुत वायरल ट्रेंडिंग पे जा रहा है। उसी से मैं याद कर रहा हूँ, क्या बोलो, धीरे धीरे जिंदगी में आना और धीरे धीरे से प्यार करना, धीरे धीरे अंत तो पर क्या होता, हम भी तुमसे को प्यार करना, तुम्हें तो देख लेंगे, हमें तो धीरे धीरे से जिंदगी आना। हमसे भी है तुमसे मिलाना। कमेंट करो, लाइक करो और कमेंट करो। ऐसा ही देखते रहे जाओगे तो आप लोग प्लीज़ कमेंट कीजिए, पोटापोट कमेंट कीजिए। हम कमेंट रिप्लाई करने के लिए तैयार हूँ। मेरी आवाज़ आप लोगों के सुनाई दे रहा है कि नहीं? हमारा माइक टूट गया नहीं, खो गया। तेरह मिनट रे 15 जन मेना पिया, अड्डी उसरा जल्दी कमेंट करो और आप लोगों का कमेंट का इंतज़ार हूँ मैं। क्या बोलूँ? एक डांस हो जाएगा, ओ झिमी झिमी झिमी, ओ पानी पानी पानी, ओ झिमी झिमी झिमी, ओ पानी पानी। खो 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 खी खा। आने हिजुग मे देला, आने हड़म नेल को खान देला नते bang angkat ya. तेरे बिना तुझे हमने किया है, तुमने हुआ है तो मैंने किया है। कमेंट अभी तक नहीं आया है। कमेंट करो, कमेंट फटाफट जल्दी कमेंट करो और लाइक करो। 4 सिर्फ लाइक हो गया, इतना मैं बताता हूँ। तेंगे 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 तेंगे। हमारा फेस है तेंगे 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 तेंगे। फूलों सा चेहरा तेरा,
ᱱᱚᱣᱟ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱜᱮᱸᱫᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱠᱟᱱᱟ? ᱢᱟ ᱤᱧ ᱫᱚ ᱛᱟᱦᱚᱞᱮ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱫᱚᱦᱚᱭ ᱛᱟᱢᱟ ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱜᱟᱢᱪᱷᱟ ᱟᱹᱜᱩ ᱚᱱᱮ ᱚᱱᱟ ᱜᱟᱢᱪᱷᱟ ᱟᱹᱜᱩ ᱦᱚᱴᱚᱣᱟᱹᱧ ᱢᱮ ᱜᱟᱢᱪᱷᱟ ᱟᱹᱜᱩ ᱦᱚᱴᱚᱣᱟᱹᱧ ᱢᱮ ᱜᱟᱢᱪᱷᱟ ᱤᱧ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱪᱮᱦᱨᱟᱧ ᱱᱚᱰᱮᱧ ᱛᱤᱸᱜᱩ ᱟᱠᱟᱱ ᱛᱮ गमछा बिछा के तुमने मेरी गमछा बिछा के साइकिल पे रखा हूँ मैं आप लोग जल्दी जल्दी कमेंट करो और कमेंट का इंतजार हूँ मैं तेरा हाय काय नाही ᱟᱫᱚ ᱠᱤᱨᱛᱚᱱ ᱤᱧ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱠᱤᱨᱛᱚᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱴᱷᱤᱠ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨᱦᱚᱸ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱫᱮᱞᱟ ᱡᱚᱞᱫᱤ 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 হাই হ্যালো গুড আফটারনুন তো বাং গুড ইভিনিং আফটারনুন গুড মর্নিং আফটারনুন ইভিনিং तेरे बिना हमने किया है तुमने किया है अभी तो मेरा तू मेरी जानम तू मेरा la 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 Ten copies paid and it's kappa it's kappa Aduh, ini dong garis. Nada mau jual nada. Kitim yang tu. Kita na. Tanam ko tanam. Pulis sekarang yang. Ada kadang ni kadang tengok apa. Ada jadi. Dada bangun tu ada tu. Dada lah banyak tu. Ayah. Hello. Not a jump itu tuh jump. Lalu duduk. Noah buat nyel kata anak alamat calai ni. Jom nama nama sama ada jam. Nah.
ᱵᱟᱡᱟᱣ ᱢᱮ ᱮᱠᱫᱚᱢ ᱧᱩᱨ ᱩᱛᱟᱹᱨᱚᱜᱼᱟ ᱫᱟᱠᱟ ᱞᱟᱹᱭ ᱛᱟᱵᱚᱱ ᱢᱮ ᱫᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱫᱟᱠᱟ ᱵᱟᱢ ᱧᱟᱢ ये जो गमला ये में बहुत तपल लगे दूर दिले जल ना आरे लेकान गेছে দাবা উডুং দমে দা এখন এতটা জল আছে বিলে আগুড়ো বেলে কানতে গুড়ো দিলে হিদু কানায় রমেশ তা কিনা যত বোতরের না দা যত আলে বোতরে গেছে এবার এটা মেশিন লিয়ে বাং আরে লেখান গে আলে তো আরে কষ্ট বাং হইয়া ডাহি মেনা মেটা ডাহি আরে লেখান গে হইয়া মেশিনটা আপে আজকে কি চাই আর কিছু চাই আর কিছু দিন যাচ্ছে তার দবা এম কাহা দিয়া এখন এই ভিতরে আগে আলো তো হয়ে যাবে তারপর এই দুধ করতে হবে নোয়া সাইকেল কত গটে গোদা হ্যাঁ নোয়া সাইকেল তো বাই বেজেও কত রে হ্যাঁ নোয়া তো বাই সব দিন এম লাগাই তো নোয়া তো ওই তো কোন মাতলা মি কে মন ঘর হুম 12000 जाएंगे दिखे ओ नौका करन को लगा था क्या हां ओई तो ये तो बहुत को ओ बाहर बनवा उप सिस्टम में चाबा ना अब बाको द ಅದು ಗೇಟ್ ಹೇ ತಮ್ಮ ಒಂದೇ गेट लखान के जेल ओ नोडे जानी पोता अपन त ये ली दिया है रोक ली दिया है ये लोकन जेल खटाए ना दुर्गा पूजा लहार में दिल दिया ये तो कई तो से दिन को आड़ा गिरी कदा ना गिरी दिया आपे तो साथे करते आले तो मेटांगे तो इतना নোটা হয়ে এখন এইটা ডাইরেক্ট যে সে ঘরের বোর্ডটাই পড়ছে এবার ঘরের বোর্ড থেকে এই ঘরে আসছে ও আপে তো কারেন্ট তো মনে আছে না এটা কোন দিন দিলেছে আলে এখান থেকে নি শর্ট কিনা 520 টাকা সে দিন পে চাঁদরে 500 টাকা তাহলে নি চাঁদরে 200 টাকা কাটে নাকি তাহলে ও কিছু কোনো ক্ষতি নেই আদা রুলে মা 500 টাকা এম গড়ি को आम संगता हमालो आम आलुली यहाँ पे आदमी दाहे चुने আর পে চাঁদ তুরুই চাঁদরে এতনা হয় 300 টাকা তা দুনো উনো তো বাকি শুধু ডুঙ্গে বন চলে গিয়ে তো পাঙ্কা দাও পাঙ্কা উন সময় তো হানা গরম দিন না হেল না তখন নালে দূর নালে 350 400 টাকা ভোট তিনা বর্ষি লহা से 3 है ভোট হইল না ভোট বর্ষি লহা है এখন তাহলে কারণ আপনি আলাদা ঘরে মিটার বসছে ঠিক আছে আলাদা আছে দিন है এখন হ্যাঁ দোকানে টাকা 90 থাকবে ঠিক আছে এইটাও কিনছিল এইটা বাকি দাদা আলু মোটা লাগা গু কিদা আবো ঠান তো বাই চেক টিকে আছে তো আমার ছেলে মে সাহান লুটো আছে সাহান দাদা সব দিন ওনা কারণ তো বাই টিকে নোয়া কো তো বাই টিকে না গোদা আদো বল বিয়ারিং সিস্টেম এটাও কিনে লিয়া আদি ওনা লেডিস সাইকেলটা আই যে মালি দিয়ে দাদা দো নোয়া তো হটা লি কিরিং কামে इसको दिया कुआई बोलते और सीटो लगा ली दिया উঠম আলিয়া হরো তো দমে হই কানে সন্ন সন্ন তো দমে হই কানে না দমে হই কানে না বাড়িয়া বোতরে কে হই কানে আলিয়া তো পাশে বোত করে তো উনো বাং হই কানে আলিয়া তো দমে হই কানে রাজেশ সিং চেত বেন চিকায়দা হিরো দুড়ুব আকানা ওই দুড়ুব হই কানা তিকিন বেড়া লাইভ চালু কাতে আর দাকা কপে জম কেদা সে বাং আলে তো আউরি লে জমা नोड़े कटे अभी कष्ट करती तेंगो का तबना नोड़े रोड पे आजम दा से बांग स्कूल साइकिल बाद दे एटा साइकिल जदे हता के हम जम हुईना दाका जम हुई कना आले दौरी ले जम एखन हो जम गो दाले जम लगी ले रेडी कना
bol enej kora gidra leka gele saprak kana jom lagit te napai ge to ekdom adi napai ge menak leya niya ape kowa asis te adi napai ge menak leya peda then menak leya pe mobile tak bain tengok tabon ठीक है तो tengok kana napai ge ale ape chika menak peya ale do ekdom napai a like tabon pe like bang pe like et tabona nyelet tabona pe koyok kadinya pe hin koyok ka peya like ko em toak pe nyel jang ro bhagi anuna songka like tengok kana like dom le reho ale do pura puri झकास अच्छा ale hon ka ge ekdom झकास ge napai ge ale ha ekdom adi napai ge ale झकास ge ale ठीक ठाक ge ale arki ᱟᱣ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱛᱤᱠᱤᱱ ᱵᱮᱲᱟ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱩᱵᱤᱫᱷᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱪᱮᱫ नेटवर्क टा अडी जिते साफ तबना और आबो दिसम रे मा आले दिसम रे मा बाय सापाय हां ओना कारण ते नोडे दो बार बार लाइव सेता तारासिंग को चालू हुयो कना किछु वाच टाइम को लाहात ताबोना ओना कारण ते वाच टाइम मा अडी लातार गया और वन के मा हो अडी ताइनम गेता बना को मी साल होय लगी तो कना बाको सेटेल लगी तो कना और किछु बाकी मेना को ताबोना हां ताहले वन के को सेटेल लेखन कटी भागे बुझेआ हसे और आपे को मा सपोर्ट रे मेना पिया नवा आरो भागे बुझेआ आ चेई मेन ताबोना ठीक ठाक गयाले नापाय गयाले दाका जम लगी ले जो एदा कोना धरे हां दाका को लई ताबोना आदो जमा हां जापिद ले तहा इन तोपो फारचा फरची कते एवेन कते न होय इन दुड़ुब कना ठीक आछे दादा ठीक गया और हो न्यापाम हुयो ताबोना कमी को मेना खान दो कमी ताबोन पे और हो रपोड़ा समय पे नाम खान दो हजू ताबोन पे लाइव परे आले को लाइव पा हां सेटेरो ताबोन पे और राजेश सिंह आप लोग समय रहे टाइम मिलेगा तो हम लोग का लाइव में आए जरूर आओ और बातचीत करेंगे हिंदी तो पे बड़ा तिया इnya हिंदी तो अड़ी फेमस हिंदी कान तिया होला तो बांग इनांग के कोमतान कान तहन रा मा डाटा फांगे खातिर से हिंदी रोड बाम गान दाड़िया कना नवा के ठीक कथा कना अनाटा डाटा तो से गिद्रो रे बाको रपुता को नंगा ते रपुत कना से ओना करी नोंका कना करी टेरा कना अन ओना किन बारिया दो अडी मारंग मारंग गया नवा धरना हो फांगे ठीक गया कोई बात नहीं है ठीक गया ताबना जा मेना ताबना ठीक गया फिर आधा घंटा होयन ताबना लाइव रे तो दाका को बन जमा हां दाका को लो चुनी नोडे मिटा सुविधा में जे कोनो मुहूर्ते जहां तिना टाइम रे लाइव एम चालू दाड़िया नेट माने टावर रिया कोनो ऑफिस माने असुविधा के बनुआ जे कोनो मुहूर्ते रे मोटामुटी ठीक गया ओना खातिर मने केदा नोडे हेज लेखान हमेशा गिन लाइव ताबोना सेता होक तारासिंग होक और अयुब बेड़ा होक लाइव रे दिन हजू गया ओना कारण ते बार बार हजू गया नोडे दो टावर रिया भागे नेट इंटरनेट आड़ी सुविधा गया आबो से रे नोंका ताहला खान तो कोनो असुविधा बांग ताहे कना सारा घड़ी लाइव रे होता है सारा घड़ी कमी जे लो बांग ताहे को पूरा लाइव पे चालू किया तापाली कोना पूरा झकास के बन चालू किया चिकियान जतो जायगा रे इंटरनेट व्यवस्था दमे भाबते सुविधा बनो 4G 5G कते रहो सुविधा के बनो राजेश सिंह दो हमेशा जोड़ा तबन गया लाइव पे जखन के समय नाम कदा अडी गान के कमेंट आय रपोड़ाय अडी सारहाव बन मायबन चेदा से हमेशा जोड़ा तबन गया और उनका के नवा को पे जोड़ाव कान खान चैनल को हो सब्सक्राइब तोरा का पे और लाइक को हो एम तोरा का पे
ᱡᱚᱛᱚᱢ ᱜᱮ ᱠᱚᱨᱟᱣ ᱠᱟᱜ ᱯᱮ ᱟᱫᱚ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱠᱩᱥᱤ ᱵᱷᱟᱭ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱷᱟᱱ ᱠᱚᱨᱟᱣ ᱛᱚᱨᱟ ᱠᱟᱜ ᱯᱮ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱠᱟᱜ ᱯᱮ ᱟᱨ ᱵᱷᱟᱜᱮ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ दो मेरे दिल को Tina't gan ko huy na lulu Kandi haju am to kamera do bang camera de haju am to Chong 30 minit huyin tabona chong 30 minit de daka kom loi da sam chike da Guru kecacar nari lemala गुड़ी खाला Bang aja doa. Udah mesin liya arek riyo. Hai. Tuka sare Oke, pindah. bang on oda ganok
Mena. Mari. Heh? Mena kamu mari. Daral mari. গামছাটা লাটুমবি বাম লাটু লাগান কেন না আর গামছাটা আর ঠিক আছে ঠিক আছে দেখতে ও চাটনি বুলুং ভাই বুলুং বাম বুলুং কাদ দাও তো লাম ওনারে গুড় ধানা এলা একদম সাবা একবারে রসুনগুলো কত দাও bajam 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 alu bajam bol এখনই উনগান ই জমছি দিয়ান দা বরফিসে কেক এ চাটনা minta tuh ke sebil চিংড়ি হাঁকো আটা লেগে যায় 25 টাকা 100 tuh kan kalau anda kok 30 টাকা 30 টাকা। 40 টাকা একদম কি সুন্দর হালি হালি বেলে বালা সইচা কুমারা মারাং বাসিং হাতা যদি এত সেবেল না ওরে বাবরে বাবিচা হাতো হ্যাঁ bapi besla hi hello hello mari pe jom kan কি খাচ্ছো ভাত ভাত মাংসের তরকারিটা মাংসলি ভাত ভাত খাচ্ছি ঢাকা বাজি দিবেন ওটা ঢাকা ঢাকা দেবেন চুনা মাছ মোরলা কি খাবে তো চলে এসো এই তো চুনা মাছ একটু আর চাতম আড়াক ভাজি কি বলে শুশনি শাক শুশনি শাক ভাজা চাতম আড়াক লয় শুশনি শাক আর একটা সাথে আছে কাঁচা লঙ্কা আর ওট চাটনি আছে ছাতু খড় ছাতু খড় ছাতু সান্ডি এখনই দিলাম তোমার বাড়ি কোথায় আমার বাড়ি হচ্ছে মেদিনীপুর আমার বাড়ি হচ্ছে মেদিনীপুরে ওয়েস্ট বেঙ্গল মেদিনীপুর তো পত লাগি বাম হেল সান্ডি কে দায় রে খাবে তো চলে এসো একদম শুশনি শাক আড়াক ভাজি দুপুরের ভাত খাচ্ছি ওকে সুদ্ধা ধরে আনলি আচ্ছা আমি বলি মানে খুন্তিটার জন্য এরকম করে আনে আচ্ছা চালগুলা এখানে দিলি অতগুলা আমি ওদেরকে দিলাম এখনই খেয়ে গিয়ে এখানে দাঁড়িয়েছে যেমন পায়ে পায়ে হতেছিল মেশিন চেষ্টায় মেশিন জল ছিচার উনতো তো আনলে তো বাংলা ভাঙা দিল
ওই তো হলা ले जाके উনি হসপিটাল ले জুলি কাছে পিয়া হ্যাঁ জুলি কাদায় পায়ের পাঁজা থেকে এখন এতটা জল আছে এতটা বোতে এক লেভেলে এতটা জল আছে তারপরে বেলে একদম মানে ডাহি রেগড়ি হ্যাঁ? সেটা তো আছে সেটাই এখন জলটা ছিটার কোন দিকে ছিটবে বলতো সেটা ছোটখাটো সেটাও অত কষ্ট হবে না এই বড়টাই আমার জলটা ছিটে শুকনা করতে হবে অত ধান আমি কেটে তোলা সম্ভব নয় আমার বল এটা সম্ভব নয় বিলে রাখা যাবে না বরং যত রাখা না রমেশদের হলো তো হালি টসটা শাক দিয়া তাই জল ন থেকে ফোড়া কাটা ওই বিলটা আর বছর যারা চাষ করছিল তারা আমরা যখন এবছর নিলাম আমাদেরকে বললো ওই বিলটা লিচ ওতে ধান হবে নি গাছি হবে নি ধানও হবে নি হে গোদা সেই বিলে ধান দেখে নিবি ও কেমন হচ্ছে মাংসি পালা নেই আমার কাছে ইউরিয়া মারলেই বেশি মাংসি পালা হবে গণেশ টুডু নাপাই মেনা পিয়া হ্যাঁ নিয়ে ঘড়ি তো নাপাই গেল मारी लाइक पे बापा लाइक को अपना शुरू पे कोई ओके नहीं पोस्टा ना अरे लाइक मारा तो डबल स्क्रीन टैप पे लाइक हो आ चैनल रे जहां को पे ना आ गया सब्सक्राइब तो तलाने पूछे रखा मम तो कौन लखान जम लगा पे भाई नहीं करता हूं घड़ी घड़ी पोस्टा पे आटा सिटिया अरे घूमे मां दूध के ना निर्गता ते है ना आमदा दिन के साथ करने से मत आई बहु चापा आमदा अरे एक हाथ करबी ना बाबू काटा किने आनबे সেই বড় গাছের পরে আমি কলসি কাটতে গেছিলাম লাঠি করবো বলে দুটা মাছ আর চ্যানেল হো সাবস্ক্রাইব তো কাপে মানে ডিম দিবে না যে কি দিবে কেমন হয়তো দুটো মাছ দিবি জানা সেই তোমার গাছের কাছে মাছের গাছের দিকে দেখবিরা কেমন হয় যে শুধু মাছ দুটো জলে ঢুকছে না सूरज का कोड़ा रे दिन जो मने 500 করে হাকো ধরে দবি আছে না বন্ধ করে দাও चैनल सब्सक्राइब करते दो का पे और इኛ भुंगी भुंगी देना चैनल पे वीडियो बहुत मस्त अब नতুন দেখায় না বিনছে वो अपने बुलूंगे नहीं सालो
Ini sebila sebang tapi kau belum. সিজন কাজ বাটো কা ধর্মারে নিয়ে বড় কাজ হচ্ছে একটা জামাইকে কাজ করবে দেখি বলতে বলবি আমি তো ক্লিয়া আমাদের এখানে মাহুদে গিদ্রটা লিয়ে আইতাম কাকি আমার কাকা তো ধর্মার ওখানে কাজ হচ্ছে একটা বড় কাজ আমি দেখতে গেছিলি বলে হ্যাঁ আমি ও আমাকে নিয়ে গেছিল তো কাজটা দেখিয়ে এসছে আর এইখানে যে কাজ আমা ভিডিও আডি নাপাই গিয়া বাবা তোকে মাল মিটার ফেলতে বলবো এখানে কমেডিয়ান ভিডিও তিন কাজ দিবেন লান্দা হাটিং লেকানা ভিডিও কানা আমি মিস্ত্রি দিতে বলবো আর রিল করে নেল পে রিল ভিডিও করে কি হবে আডি নাপাই নাপাই ডেনেস তাবন কি হবে তো যাহা দো সিনেমা রেন সালা বাং মিসা তো নাম্বার আমি জানি বউকে বললেই আমি ফোন ভঙ্গি ধরা নিও গিয়া নিয়া ডেনেস কো দো বলবো তখন তুই এনে ফোন করো আমরা সঙ্গে একদিন আগে নংকা ডেনেস ডেনেস তে সে নেল পে হাপেন দিন লো ইনগে কো পাঞ্জা nya ko ha ওনাগিন বতরো কানা এটা দিবেন অন্য মিস্ত্রি লাগাতেছি যে আমি আজকে কথা বলেছি বলে বাইরে মিস্ত্রি লাগাবো তখন আমি আছি পাড়ার মিস্ত্রি দিয়ে আমি কাজ করাবো বালি ফালি আমার चैनल को सब्सक्राइब दो का पे और वीडियो को नेल पे মেনেও লিখে আর নংকা মাঝে মাঝে দাকা জম কো নেল তিন पे ঢালাই করে গেছে তো আর প্রস্তাব বাউন্ডারি হবে সেটাতে ভিতরে ঢালাই হবে ঘরটা ভাঙা হবে সব এখন অনেক কাজ আছে অনেক ওইখানে আর আকা খনা पे नेल दा घटी बड़ाई चंज पे আর কি নাম দাঁত দিল না বেশি কেটে যে ভাগে না কাটা খানা ইয়ে আছে কাটা রুটিন নাও কথা কেটে যে ভাগে কাটার যেমন করতে হয় না জামাইয়ের যদি না গো যদি খুব খুশি আই আসে জামাই এক মানুষ হয়ে দাঁড়িয়ে যাবে হ্যাঁ জামাইয়ের এগুলা যত আড়াই দেয় যত এগুলো যদি ওদের পছন্দ হয় জামাইকে ভাই পাঞ্জা পাঞ্জা তো বাহি যায় Untuk apa dah নোয়া নে যে ডোলে পড়া ফুরতিম তা হর সা কো বাজে চব্বরে বানতা হয় না না নোয়া রে হো পয়সা না বনু তো বাং Hanya mendira ongkar le telu dah Ibrahim dah orang তিনো dah. তিনোরে তিনো জামা Dah poisa yang kolam mah. তেহিং তো বিটাং লে Ni teh. Ada বাইরে দিসম রে হর ni ada poisa bang dokar. নি বাবা বাং তো পয়সা বইন রাখে তো রাখনা যে লো খাই নডু কা উন লো ইন খাই তি ভাগে তি জায়গা মেনা তিন যে দা তিন হাতাও তোমার দো সেট করে 100 টাকা নিশ্চয় টাকা পয়সা এই নলে দা লাম বাম বাম dakan jom hoy kita botol to dak nye da purwa nyok gentir gen da tharir gen abu ada komen pe koyok thir kada pe ओ हो ताई जने उनका गिन बुझेत ताहे मने तो सुंदर लगावान कना ले अम्मा नामाम बोलो कना बाखान तो तिना इया लाइव रे को हजुआ बाहरे दिसम करन हको ठौके न्याको ठौके कोइन मने तो मने थाहे अजनार में तो ओनागे ले थाहे नी कनाय चि चो Jangan. ताहले निन्या में लिया तर भाई कथा कना तो
Ta jadi makan tina ini live ta ko haju ako. Gonas dulu orang uni gitu. Itu mah ajam tam tidak ambil. Itu marah yang telek kan ya. Ayo bayi. Onagin mone thain den joto gulo inten ko haju ako inde joto ঠেউকে ko বাইরে মাইরে দিশম খনা তিনাক গান ko জোড়া ako হুই আজনার মে দেখাই জম দা চিকাই লাপে দা কয় আয় Kita laju kat tu benar benar. Apa? চিকাই লাপে দা জলম থরি তুল kate লাপে দা মা লাজা বিন না ফোন খনা গে লাজা জামাই হাই আই মে Kuli benar. हमका लाइव चालू होई कानते दाका जम हुयो कना भई चे एम लैया आ वीडियो को पे नेल बड़ा गया लाजाव गिन बुझेउ कदा नाम तो लाजाव बन बुझे तहन तो उपरुम में एम के खान दो कटिन लाजाव ना आले रे पेड़ा को को नेला ओना गिन लाजाव दाका को ले जम के दा होय Lain nyel te tala ayo iya ku lagada. नोड़े बिना बोल तो भाई बड़े पैदल ले तो ला देंगे tidak kamu udah gue tahu betul baik Masih tahu konyol meja betul lah. Masih tahu konyol meja mah. Jadi kan? Abis masih sohile bunuh tapi mah. Oi. Jadi मैं सो कुली हम चेक कम चिके दा कुली दु गदन रोड़ा ना दु अंतो मैं ताय में सो चिके दा मैं ताय अंतो दा में हां मम्मा मैं दादा चिके दा बुनु चिके दा रोड में मासी दादा चिके दा suruh me bakanya nyam suruh me alo disek kana me da are alo pon setong ante me আর কাটি লাহা में apa Ceo jok kau, sunung aja kau no. sunung dah na topos me jo da Arah ceo jok kau. ada jo da Yang bahkan nada juga masalah. ada da cak Madar aja madar. ini kan nak potong ni na ba te ni Hor. uni ai meso Mang hor ko tahan kan gaya ko ade gan. ba uni do dehen ke te Oh ha tehin gan itu tehin ge hej kana. आई तो नीचे तो मैंने तो कुर्तो रहे अपना गाड़ी हटाएगा दाए जिंदा झुकी गई अगर जो तो मारी हरी के उदित है रे हम दम में तो पोस्ता का को तो ada ai bolte ki ada mune kala kala kana din hijua kala hale kana de ada kon Hor ko. banyak le kana हम लोग का ये फोटो बा तो ये nyala kana foto ne ya foto nanda Ceo wam nya mang dah tu. Udah kena number bang udah. ce number
ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱫᱚ ᱵᱟᱢ ᱧᱟᱢ ᱮᱫᱟ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱮᱴᱟᱜ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱪᱟᱣ ᱠᱟᱱᱟ ᱵᱟ ᱱᱮᱛᱟᱨ ᱫᱚ ᱯᱷᱳ ᱱᱤᱭᱟᱹ ᱱᱚᱣᱟ से फोटो आया